अदा साईं, ओ काका, माण्हू काफी कहे पिया के केवल जॾा गयो तो खमू ने सजी खबर हती। मैंने अदा अवीं बिरादरी रा माण्हू भले कहे पी मंदर में ले हलो, ऐं तोड़े मांजी बात ते यकीन करो, मैंने नको ए खबर हती के केवल जाए पियो, ऐं नको को मैंने हेके भी माण्हू री खबर मैंने को होती को केवल ना इया ॾिना है। यार अवीं इता अवां ॾिना है, हूँ 22 रो होतो, अवां जो कम होतो, मैंने फोन करण। यार खमू तव्हांजे गांव रो ई हमराह आहे, ऐं असीं ई कागज़ ॾियां था, अवीं मैं खां पुछो तो आ, तो भला अॼु अवीं ॿिजो ना त मैंने मयार तो ॾियो, अगे यार खमू, ए असां खां ई थियो। अवां मैंने पुछो, लिकाए लिकाए पे ॾिना यार, खमू ने ख़बर ना पे, असीं जाऊं परा। अदा भाऊ हड़काऊ, मासी हली थी तॾे तोखे कलो किस्म रे लाया। ऐं मांजी बात सुणो, अगर केवल जाण री जे मैंने ख़बर हुई वत ऐं मैं अवां बिरादरी ने जे न ॾिनी वत, तो मांजा बाप होता चार, केता? चार बाप मांजा होता। की तो मांजे रगां में चारा बापा रो खून होतो न। एक बाप कहंदे यार बिरादरी ने फोन कर के केवल जाए पियो। बीजोड़े बाप रो खून आयो आ दिमाग में, वो टाइम हूँ कहते यार जाण ॾे मांजो की जाए। टीजे बाप वालो खून आयो तो वो टाइम हूँ कहते ॾाढो सुठो थियो। चौथे बाप वालो खून आयो तो वो टाइम हूँ कहते यार काल करां या नी करां। यानी के मांजा जे चार बाप होसे तो मैं केवल जाण री ख़बर अवां बिरादरी ने ना ॾिनी होसे। मैंने खुद ने ख़बर को होती, हूँ अवां ने ख़बर केड़ी ॾियां। ऐं उहो खां अलावा भी एक फर्ज़ करां था, मिसाल है, मैंने ख़बर पई भी होती तो भी कहीं कोन थिए, तो क्या कि मैंने तो इतनी ख़बर ही कोन होती तो कई माण्हू रा ॾिनोड़ा है। हमें जाए तो माण्हू हमें एक मिसाल तौर री बात है, कोई दुनिया में जाम जाए पिया माण्हू, हमें मैंने केड़ी ख़बर कयो की करे जाए पियो, मैंने ख़बर है। अवां मैंने काल हेके भी माण्हू सोशल मीडिया ते मांजो वीडियो हले पियो, हर माण्हू सुणो पिया ना। अवीं मैंने कहो के खमू फलाणे ॾींहुं मैं तने कॉल करी थी, ऐं ते खां पुछो थो। ऐं हेके के माण्हू, हूँ वाज़े कोन थो करां, हेके ॿिया माण्हू मैंने पुछो थो, तो मैं उन्हां ने रोकिया था, मैं कहा कागज़ अवीं ना ॾियो। तो भी मांजे रोकण बावजूद भी उहा माण्हू उहे ने ॾिना। ठीक है, वक़्त आयो, गयो, गुज़रे गयो। हमें जेके माण्हू वटि अवां जा कागज़ पिया है, जेके मेन माण्हू जेके है, वो सिर्फ़ ॿ या टिन माण्हू जे बस, ॿ टिन माण्हू जी कम करे था। बाक़ी जेके स्टाम्प पेपर ते ऐं क़समनामा अवां ने ठाहे ॾे पिया, लिखे ॾे पिया, उहो माण्हू अदा भाऊ हड़काऊ, उहा माण्हू खां कागज़ वापसी अवीं लियाओ ऐं जल्दी लियाओ, ऐं न ॾे तो मिना अवीं सुणाओ, मिना सुणाओ, पूरी एक टंग कढां न एक बांह कढां, पछे आदाब खाए खाए नो आपे पिरो ठिकाणे पुगसे। अवीं उहा खां कागड़िया लियाओ, ऐं ए करे की था तने ख़बर है? अवां जे अॻ में हूँ मांजे मथे रा 10 टुकर पेरा करां न, अवीं सम्झो कोन्हे। क्योंकि मांजी बात ने अवीं अहमियत कोन ॾियो, अहमियत केरे करे कोन ॾियो के हूँ ग़रीब आई झोपड़ी में रहंदो, झोपड़ी में रहण वाले माण्हू रो को अकल लेसे, ऐं हूँ अणपढ़ियो, पढ़िया लिखिया माण्हू, टैलेंटमंद माण्हू, पढ़िया लिखिया माण्हू मांजी बात मनसे जेको झोपड़ी में रहां पियो। दीवार सां मथो लॻे न तो ख़बर पए, 20 लख रुपया गया, 20 लख गिनती कर, अंगलियां ते गिनती कर, कितो समय लॻे थो। पैसा त है को जेको गिणा, ख़ाली अंगलियां ते गिण, 20 लख, कितनी देरि लॻे थी। पर अवीं टैलेंटमंद होता न, पढ़िया लिखिया होता न, है बा, अवां जो अकल कीअं कमु छॾे गयो बा। तो मेहरबानी करो, झोपड़ी में भले रहां पियो, अणपढ़ियो भले आ, मांजी बात ते हलसो तो फ़ाइदे में रहसो। अवां जा जेके माण्हू रोल रोल माण्हू ने ॾिनल आहिनि कागज़िया, ओ लियाओ पछा, लियाओ, न त मासी हली थी तंडे तो गाऊं कलो की संभरियल आया हो, धणी संभरियोड़ा बैठा है ना, अवीं कागड़िया ले रहा हो, पैसा ले आओ। ऐं ओ की था करे ख़बर है, 4 ॾींहुं, 5 ॾींहुं, 10 ॾींहुं, महीनो, 2 महीना, 6 महीना रखे न पछा ॾे था। के अवां ओ कागड़िया ठाहे रहा कूड़ा न, के अदा अवां न पछा, के अवां जा ख़ाली आया रहा, ख़ाली हती को बोर ही टक धड़े ते गई थी, जेको ख़ाली आई रही थे, हैं? मांजो दिमाग़ फुटण ते पियो आयो, मांजो ब्लड प्रेशर हाई लॻो पियो है, काफ़ी ॾींहुं थी गया है, मांजी बिरादरी पूरी जी है, उहो मिना ख़बर है। अवीं अञा बि कंहिं ना कागड़िया ॾिनोड़ा त अवीं पछा ले रहा हो, पछा ले आओ, पछा ले आओ। ऐं ले आओ, बचिया ने शौक़ कराओ, बचिया ने कपिड़ा ले ॾियो। अहिड़े अहिड़े माण्हू वारा पैसा खाए गया है माण्हू, जेको माण्हू आ बचिया रे तन ते पेरण रा सारू कपिड़ा को है, पैसा बचाए न उहा ने ॾिना, जेको खाए न भॼे गया, ऐं को भॼण वारा है। अवीं जाए ले रहा हो। ले आओ, बचिया ने शौक़ कराओ। नसीब हाँ पेल कुछ भी कोनी हुए। जेके भी धरती रो चूणो पाणी भगवान अवां ने जॾां लिखियो न, तॾां ख़बर ई को पे अवीं पुॼे जासो। ऐं मेन बात की है ख़बर है? अवी करो था लिखे कम, लिखे ना करो, जेके री मर्जी जित। जडा मुल्क आजाद थिया था न, उए टाइम ये चीजां लिख्योड़े, तो माजी मर्जी है, हूँ कनाडा जाऊँ, अफ्रीका जाऊँ, अमेरिका जाऊँ, लंदन जाऊँ, माजी मर्जी है, जिता में वटे पैसा हूँ तो जाय सकां तो। ये चोरी री बात थोड़ी है। अवां जी दिल करे थी नी इंडिया जाण री, जाओ, अवां ने गवर्नमेंट रे थ्रू रोक टोक कई को है। क्या के लिखत थोड़ी है, जडा मुल्क आजाद थिया था न, जडा ये लिख्यो तो भाई जको जिकी कंट्री में रहण चाहे तो उने इजाजत है, रह सके। जाओ, रहो जाए, पर तरीकेकार खां जाओ, घर तबाह ना करो, मेहरबानी करो। अदा भाऊ हड़ खाऊ। मञो अवी कोनी, पर असां ने भौंकण री पई री आदत है। एक कुत्तो होवे तो न, एक हरामी कुत्तो होयो न, वो सोतो पियो होसे, वो हरू भरू भौंके ही कोनी। भौंकसे जडा जडा चक जाए अणसे। असां ने पई री, आई एक होवे तो लूसी कुतियो, घड़ी घड़ी ट्याऊं, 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 वो असां ने लूसी कुतिया वाली आदत पई री भौंकण री। आदी थिया रा भौंकण रा, बाकी अवी मञो भले किता बा। अवां ने चक लगो तदा खबर पैसे, अड़े चक लगो रो, हमें जिया बाद हलो तो कुत्ता रे सुए लगे पे, सुए लग रहा हूँ। बाकी मना कोई खबर को होती अदा, हूँ माजी सफाई मंदिर में हले देण ला तैयार हाँ। अबे मैं कहा लियो आई, उए खां अलावा भी हूँ अवां बिरादरी री मोहब्बत रे करे हूँ मंदिर ताई भी हले सकां तो। बाकी अवां मना पूछे दिना था कागडिया अब, पर हूँ एड़ा औखा अखर अवां ने को कढां, क्या के अवी माजा साईं हो, माजी बिरादरी हो, माजा समाया हो, हूँ अवां ने वांवार देण ला तैयार हाँ। अज भी कहो, सुबह रो कहो, बाबे रे मंदिर ते हलो, मर्जी जित हलो, मना ले हलो, हूँ हलण ला तैयार हाँ। जय श्री राम। वड़े भौंकसां के यादगार वीडियो सां।